हाँ बेटी, हाँ रेखा। ए तोर भाषण अउ ए तोर लेक्चर तोर पास में रख। तोर समधी ला का जवाब देबे, ओला ते समझ। तोर गांव में इज्जत रहय या न रहय, लेकिन ए शादी रेखा ला बिल्कुल पसंद नहीं बाबूजी। नहीं रेखा, नहीं बेटी, अइसन गलती मत कर बेटा। ए माँ, बाबूजी, मोर ऑफिस में मोर स्टाफ मन सन इमरजेंसी चलत रहिसे माँ, इमरजेंसी मीटिंग चलत रहिसे माँ। माँ, ते मोला एक बार नहीं, दो बार नहीं, मोला तीन-तीन बार मोला कॉल करे माँ। मजबूरी में मोला घर आना पड़िस। लेकिन माँ, ए बाबूजी, घर में आके देखथों, ए सब नाटक चलत हे। नहीं रेखा, ये नाटक नहीं होय बेटी, ये हकीकत हे रेखा। ते मान जा बेटी, ते मान जा रे। माँ, मोर स्टाफ मन सन इमरजेंसी मीटिंग के होथे ना, मैं चलत हों अपन ऑफिस। बाय बाबूजी, बाय माँ। नहीं रेखा, नहीं बेटी। रेखा, रेखा, आ जा बेटी, आ जा। रेखा। आ जा रेखा। भरे समाज हमर मुंह म थूक डारही। हे भगवान, हे आज कोन सा जनम के बदला लेत हस भगवान? मोरी रेखा, बचपन म तोला गोदी म खेलायो, पढ़ा लिखा के गुणवान बनायो। बचपन म तोला गोदी म खेलायो, पढ़ा लिखा के गुणवान बनायो। का मोर से भूल होगे बेटी, मोर इज्जत ला माटी मिलाए, मोर इज्जत ला माटी मिलाए। वाह रे रेखा, वाह। अरे आज तैं अपन बेटी के फर्ज ला, अरे का तरीका से निभाए हस रेखा। अरे मैं तो सोच भी नहीं सकत रहेंव रे कि आज तोर जइसन औलाद मोरे घर में पैदा होके आज अपन घर ये सुख शांति परिवार ला, अरे नागिन बन के डस के चले जाबे कहिके। वाह रे रेखा वाह। सुनत हस राधा के माँ? हाँ। अरे का अइसने होथे खून चूसने वाले औलाद? अरे का अइसन होथे खून चूसने वाले औलाद? अरे जेन औलाद ला हमन, अरे अपन छाती में लगा के, अपन सीने में लगा के एला पालेन पोसेन, का उही औलाद हर आज, अरे हमी मन ला नागिन बन के डस के चले गे राधा के माँ, डस के चले गे वो। का एला हमन, अरे बचपन म खिलौना नइ देन का वो? आज भरे समाज में हमर भावना के साथ में खेल के चले गे राधा के माँ, अरे हमर भावना के साथ में खेल के चले गे वो। अरे घर म समधी बराती लेके बइठे हाबे, अरे हमन समधी ला का जवाब देन राधा के माँ, का जवाब देन वो? अरे ये जाति, ये समाज हमन ला का बोलही? ये हमर इज्जत के सवाल हे राधा के माँ। अरे हमर मुंह म थूक डालही वो, हमर मुंह म थूक डालही राधा के माँ। अरे जेन औलाद हर, जेन औलाद अपन माँ बाप के, अरे ख्याल नहीं रख सके, अरे माँ बाप ला दुनिया में जी के भी का काम राधा के दाई, अरे जी के भी का काम वो। अरे एकर ले अच्छा चल कहीं अपन जाके अपन आत्महत्या कर लेबो राधा के माँ, फेर दुनिया वाला ला मुंह नहीं देखा राधा के दाई। चल वो, चल राधा के माँ चल। अरे राधा। का बात हे, बताई का हमर उधर बा? राधा, आज हमर ऊपर अइसे बिपत आगे बेटी। मैं तोला काला बताओं राधा, मैं काला बताओं बेटी। अच्छा, मैं जानना का? ये बात शुरू करना कि आज हमर रेखा दी ये घर ला छोड़ के चली जाही। सही बात शुरू करना माँ। लेकिन माँ, ये मा रोए के का बात हे माँ? अरे, ये तो हर लड़की के किस्मत में लिखे हे ना कि एक दिन अपन मायके ल छोड़ के हर लड़की ला अपन ससुराल जाना हे माँ। अउ आज देख ना माँ, अरे, आज कतना खुशी के मौका हे माँ। आज हमर रेखा दीदी के एक नया जिंदगी बने बर जात हे माँ। अउ कतना खुशी के मौका मा नइ रोवस माँ। खुआतिस माँ? काश हमन हमर रेखा दीदी ला हमेशा के लिए घर मा राख पातेन माँ, राख पातेन। लेकिन नहीं, ये दुनिया, ये समाज, ये गाँव वाला, ये सारी संसार की मजदूरी अइसे हे माँ कि कोई भी बाप, कोई भी भाई अपन के बेटी बहिनी घर मा नहीं राख सके माँ, नहीं राख सके। हे माँ। हाँ राधा। रेखा दीदी शादी करके जात हे का होगे माँ? हाँ बेटी। मैं कभी शादी नहीं करों माँ, मैं तोला छोड़ के कभी नहीं जाओं माँ, कभी नहीं जाओं। राधा। हाँ माँ। आज तो रेखा दीदी बेटी ये गौना बराती ला इनकार करके चल दिस राधा। हाँ राधा। हाँ बेटी। हाँ राधा, आज तो रेखा दीदी, अरे गौना बराती ला इनकार करके चल दे राधा। हाँ बेटा। अरे ये झूठ नहीं हे राधा, ये सब सच हे बेटा। नहीं बेटा, आज तो रेखा दीदी ये गौना बराती ला इनकार करके चल दे हवे बेटी। अरे घर मा समधी बराती लेके बैठे हवे, अरे हमन समधी ला का जवाब देन बेटा? ये जाति, ये समाज हमन ला का बोलही राधिका, का बोलही बेटा? ये हमर इज्जत के सवाल हे बेटा। अगर तोर पास मा कोई उपाय हे बेटा, तो तहीं कुछ रास्ता निकाल राधिका, जेमा आज ये भरे समाज मा हमर इज्जत बच सके राधिका। हाँ बेटी। हे माँ। हाँ राधा। रेखा दीदी कहाँ गिस बता ना माँ। मैं ओला मना के लाहूँ माँ। रेखा दीदी ना मोर बहुत मया करथे माँ। वो मोर बात जरूर मानही माँ, जरूर मानही। कहाँ गिस बता ना माँ। राधा। हाँ माँ। अरे वो तो माँ बाप के बात ला नहीं मानिस बेटी, तो तोर बात ला काला मानही रे राधा? अरे वो तो ये गौना बराती ला इनकार करके वो अपन ऑफिस चले गे बेटी। राधा, आज माँ बाप के बारे में थोकिन भी नहीं सोचिस रेखा राधा। ये बेटी, ते कछु सोच न राधा कि ये भरे समाज मा आज हमर इज्जत ह बच जाए राधा। ते कछु कर बेटी, ते कछु कर रे राधा, कछु कर न बेटी। का कर दिस आज रेखा दीदी, हाँ? अरे, आज मोर माँ बाबूजी के इज्जत ला पूरा मिट्टी में मिला के रख दिस हे। अरे, अइसन कोनो करथे का? अपन जनम देवइया माँ बाप के कोई ख्याल ही नहीं करत हे रेखा दीदी ह। अरे, मैं का करँव? अब माँ बाबूजी के इज्जत मोर हाथ में हे। अगर माँ बाबूजी के इज्जत बचाना हे ना, तो मोला कुछ करे ला पड़ही। अरे लेकिन मैं करँव भी तो का करँव? अरे मैं कर भी का सकत हँव, जेमा मोर माँ बाबूजी के इज्जत बाँच जाए? हे भगवान, अब तेही कोनो रास्ता दिखा भगवान, जेमा मोर माँ बाबूजी के इज्जत बाँच जाए भगवान, बाँच जाए। अरे, एक रास्ता हे। ये रेखा दीदी शादी ले इनकार करिस तो का होगे? मैं भी तो ओखर बेटी हरँव ना। वइसे भी एक दिन मोला भी तो घर से शादी होके जाना हे। तेखर ले काम करथँव, आज रेखा दीदी के जगह शादी करके मैं अपन माँ बाबूजी के इज्जत ला बचा लेथँव। हे माँ। हाँ राधा। रेखा दीदी शादी ले इनकार करिस तो का होगे माँ? ते का बोलना चाहत हस बेटी? मैं भी तो बेटी हरँव ना माँ। हाँ राधा। सुनत हस का माँ? हाँ बेटी। रेखा दीदी के जगह मैं शादी करहूँ माँ। का? तैं सच बोलत हस राधिका? हाँ बेटी, अरे मैं भगवान से हमेशा यह प्रार्थना करहूँ बेटी कि तोर जइसन औलाद हर मोर दीदी महतारी के कोख ले जन्म ले बेटा। हाँ राधा, तो चल बेटी। चल बेटी चल। चल। तैयार हो जा राधा। राधा। हाँ, माँ। सुनत हस बेटी, मोर ए बात ला राधा, ते अपन अचरा म गठिया के धर।